यार, दिमाग खराब है यार, बहन, मोड़ा नहीं हुआ, बहन, चुप घर की परेशान कर, वो जो लुगाई का मार सब, पक्का है तो माई मार, तो मोड़ी मोड़ा होती तो मार दी है, सबको मार, तो पक्का है तो वंश पैदा ना होती तो पक्का है, अब किधर चले जाए, किहाँ चले जाए, अब का होगा, समझ में नहीं आई हमारी। अब चले, चलो, तुम दिखाओ यार, इनसे कम से कम बात बन जाए तो, इनसे बात बन जाए। भाई साहब, कक्का, चाचा, भैया। समस्या सब समस्या हो गई। हम पूरे घर में इतने परेशान अपने घर में, अपनी कसम। तत्ता बाई हमें कोई नहीं चाहिए। अब इसे नहीं। बात हमें बताओ, जैसे अब तुम बात ही नहीं बताओ तो फिर अब कैसे काम बना बता? हमें तना सहम सी तो लगन लगी, मैं का बात तो सहम, जैसे कोनो कष्ट है तो वो बताओ, तो हम अपने बगल में दुनिया के देवी देवतन के मंदिर हैं, तो हम बताएं तो। जो है कि अब जो है बाली बच्चे पैदा नहीं हुआ तो अरे, जानते ही मैं फिर। तनक सो काम है बाली बच्चन को। हाँ। अपने बमोई कला से 2 किलोमीटर दूर मोती गाँव देखो तुमने। मोती गाँव? हाँ। बमोई कला से? हाँ, 2 किलोमीटर। हाँ, कितने? मोती, अपने मोती की नादन माता देखो तो पूरे देश में प्रसिद्ध है। हैं? ओए, उते माता न दो आदमी चले जाओ, अपनी कुन्नस का या बाली बच्चा उते से काम हो जाए। अरे, 100% अरे भज्जा यार, हमारा विश्वास है कि माता तुम्हें बाली बच्चा दे, लायक ही हो जाए। तो भज्जा बहू है, है, सो बहू तो कहीं माए के, हाँ। अब अकेले से काम ना बने। अकेले से बन जाए, अकेले का आओ? तो अपन चलो, तो यहाँ चलो आओ अपन। तो अपन चलो, बैठो गाड़ी पे, हम भैया तनक लुआ चलो। चलो तो भैया, भैया, तनक क्या बात, तनक, तनक हमारे सब एक जने कक्का हुआ, उन्हें बुलवा चल रहे हैं अपन के संग, से तीनों जने चले ना, आओ, चलो तो चलो। बैठो, बैठो। देखो, काम हो तो काम हो जाए। आओ। अच्छा, अच्छा, रुको, नहीं, रुको, नहीं, रुक जाओ, अब तुम फोन लगा लो तुम। अच्छा। अभी उनको गाँव आई गाँव। अब तक कितना गाँव में तलाश है। हाँ। इतना सहम सी लगने लगा, इतना अच्छा नहीं लग रहा, तब। हाँ। हेलो, का, चाचा, जाके इते आ जाओ, हम नादन माता के रोड पे ठाड़े हैं, भज्जा का अपन का नादन माता न लुआ चले, बाली बच्चा नहीं होत इनके, हैं, अपनी माता है, सब काम शुभ बना देंगे अपने, तुम तनक आ जाओ, जल्दी आओ, फूहती में, 2-1 मिनट में, हैं? आओ, आ जाओ। आ रहे, आ रहे। आओ, आए, चलिए, बात हो गई यार। बात हो गई बिल्कुल। क्लियर हो गई बात। आ जान दे तो। अरे, आ तो गए। चाचा राम राम। राम राम। अरे, दादा राम, चाचा राम। राम राम, राम राम, राम, चाचा राम। नहीं खा लो, आ चल लीजिए अपने। राम राम। पुराने आदमी हैं, इनके भी विश्वास अटूट है कई सालन के। मातन से काम हो। बढ़िया, वो तो सबको काम करती। सबको काम करती। सबको। आए तो माता तो माता होती है। पूरे क्षेत्र को भी करती। हाँ, तो फिर तो चलो फिर, चलो सबको फिर। भला करती। हाँ, तो आप चलो तो आप तनक। चलो। फिर किया कहो तनक कैसे चलो भैया। हाँ, हाँ, चलो, चलो तीनों। हाँ, तो गाड़ी से चल रहा, गाड़ी से चल रहा, गाड़ी से चल रहा। अब तक कुछ दूर है, चलो। हाँ, चलो, चलो। चलें? चलो, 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 चलो। भैया, हाँ, वो नदिया है, नदिया से पैदल जाना पड़ा। अच्छा, ये तो ऐसे है। मोटरसाइकिल नहीं खड़ा था। अच्छा, अच्छा, वो दिखाता हो मंदिर, वो झंडा, हाँ, पैदल चलना। झंडा लगे हुए दिखा, हाँ, दिखा, दिखा मंदिर। तो इधर पैदल चलो, मज्जा के क्या पाया, पैदल काम तो लुढ़क चले जाए, हमारा काम तो बन जाए कम से कम। काम बने तो काम बन जाए हमारा तो। चलो, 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 चलो भैया। चलो, कक्का लो, वहाँ चलो। चलो। जय हो नाना माता की जय। आओ, जय नदिया, चलो, नदिया। अरे, राम राम भैया, राम राम। राम राम। जाके नानन मातन मनोकामना खा जा भैया, के लायक बिटिया नहीं होता है। अरे, उते तो ये सब मंदिर है नामी। हैं? गाँव की खाली कहूँ जाते ही नहीं है। संगे चले। नानन माता की तो बहुत बड़ी कृपा है। संगे चले, चलो। संगे हम गए बता। हमारी पुकार लगा दो, संगे चलो। हमारी पुकार लगा दो। हम पुकार लगा दे। चलो, चलो। नानन माता तो नामी है। चलो भैया, नदिया पार बीच में। तरह, हाँ, हाँ, निकाल को। नानन माता तो ऐसी नामी है। अरे, जीने नाव लाऊ के झूठ मार। जय हो नानन माता की जय। पूजा काम आज मनोकामना पूरी। जय हो नानन माता की जय। जय। नानन माता की जय। हाँ। भैया, जे आवा ना को जल्दी। ना गए, जे आ लगो तो माता ना। जे लगो जी। सेवा हो जाए, तुम्हारी जय हो जाए। नामी। जय नारद माता है। अरे उनकी जय हो जाए। ये तो बहुत प्रसिद्ध है बुंदेलखंड में। पैर कम मत ना, पूरा पैर कम मत। आओ बच्चा, चलो, चलो। जूता उतार लो। अच्छा। हाँ, उतारिए। पैर कम मत। चलो। जय नादन माता की जय। नादन माता की जय। जय हो, तुम्हारे पाँव पाए, मनोकामना पूरी हो जाए हमारी। जय। सच्चे दरबार की जय। नादन माता की जय। मजा आ गया। इसी में अच्छा लगा, लगो। मंदिर में चलो भैया, जय हो नादन माता की, जय हो। चलो। जय आ गई भैया, नादन माता। विश्वास है, माता पे तो विश्वास है। आपने कह दी तो विश्वास है। ये तरफ चलो भैया, लो, ऐसे चलो, ऐसे। देखो भैया, ऐसे चलो, ये तरफ से। आओ बच्चा, आओ बच्चा। ऐसे चलो। हम तो जितने कहो तो चले, हम नगद चले, कैसे? बेटी माता है तो, पाँव पड़ो। इधर से सब जना चले चलो। जय हो, जय हो तुम्हारी, जय हो माता माई। जैसे जी भोलेनाथ विराजे, हाँ। चरण पादुका सीता जी की। आओ। जय हो तुम्हारी, जय हो जाए। ये भगवान जी विराजे। जय हो तुम्हारी, जय हो। ये भोलेनाथ विराजे। ऐसे, ऐसे चले चलो। लगाओ ना भैया। ये बहुत प्रसिद्ध माता है। ऐसो नहीं कि बच्चा घूमते ही रह जाए। अरे पूरे टीकमगढ़ जिला में नंबर 1 माता है। ऐसे चलो, ऐसे, ऐसे। है, आपने कह दी है माता को। हम कितने अच्छा लगा लो। हाँ। घंटा भर। देखिए, आप बात है। पूरे, हाँ। इतने में क्या है? अब बच्चा तो बात की बात चाहिए भी। तो भाई क्या आता हमने तुम्हारे? जय हो माता, जय हो। मन शांति हो तुम्हारी तो। जय हो तुम्हारी, जय हो, जय माता रानी, जय हो। जय हो तुम्हारी, जय हो माता। जय जय भैया, जय हो माता। जय माता दी, हमारी पुकार सुना दो, जय माता दी। अच्छा, पुजारी से बोले। हाँ, पुजारी से। जय नादन माता की। कहाँ से हैं अपन में? बम्बई कलां से आए साहब। अच्छा, बम्बई कलां से हैं? हाँ। का पुकार है अपनी? पंडित जी ने बताई थी एक जन ने, आप ये कह दीजिए, का खड़े, ये खड़े। अरे, बिल्कुल। तो आप अपनी पूरी पुकार होती, पूरी। बेटा, आप पैसा क्या होती? आपने पहचाना नहीं है, कैसे आए हम, कैसे आए? आप फिर तीन घर जो माता जी के पास है, जान गए। उनकी कृपा है, बिल्कुल आपका कोई फर्क पहुंचे, हमेशा बन रहा। हमारे तो मन की शांति हुई, बिल्कुल रूह है, पीड़े पे बैठे रूह है, रूह है थी आप, बिल्कुल। जे बच्चा, जे बच्चा। गाड़ी में तो हम आए मोटरसाइकिल से। अरे अपनी माँ, आपका पता नहीं है कि अपनी माँ का कितना प्रसिद्ध अपने को है। पता नहीं कह पाया। अपन है तो दवा लगो नहीं, खाली एक गांठ बांध जाओ तो अपनी, खाली एक गांठ बांध दो तुम जैसे ही, तो अपनी मनोकामना पूर्ण हो। ठीक है? ऐसे तो लवा लिया। लवा लिया। अच्छा दादा, आप तो आए, आप बस कहा। आप लवा लिया है। अरे फिर तो बात ये है। अरे बिल्कुल आपकी पूरा काम होने लगे, कोई दिक्कत नहीं है। इते जा है देखो, साथी बेटा जा, जा खाली ये कहते गांठ बांधे रहो जी की, गांठ बांधो, जो तुम्हारी मनोकामना होई, काऊ से नहीं करने हो जा, ठीक है? अपनी ऐसी जाके गांठ बांध दो, ये कहते जितनी आपकी इच्छा हो, श्रद्धा हो। इते बांध दो। इते गांठ बांध दीजियो, तुम्हारी श्रद्धा पूरी हो जाए। देखो, परेशान नहीं होने। एक कान बंद, एक में हो जाता। एक, और दूसरी खोल दीजिए। खोल दे दूसरी। दूसरी, अच्छा, तुम्हारा काम हो जाए तो फिर नादन माता है, भूल जाए। अरे नहीं, बच्चा, जे हो तो मत ना, हम ना भूले, हम ना भूले, हम तो नहीं भूल सकते। बस तो जे है तो खाली भूल नहीं है। उनके नाम से एक गांठ लगा दीजिए, जाए तो तुम्हें हमने। हाँ। जय नादन माता की। लो। इतने तुम्हें ना होम धूत अठवाई अठवाई कछु की जरूरत नहीं है। खाली फीस नहीं लगा, फीस। वो तो डॉक्टर ने बहुत फीस अरे यार, तो फीस में अरे डॉक्टर के गया है तुम? अरे माता के गया तो, अरे डॉक्टर फीस ही फीस लेते हैं। फीस, अबे तो फीस में भी दिए तुम। हाँ। अरे माता के गया तो जो वो भभूत में काम हो। हाँ, माता तो माता है, कृपा जाती तो माता का माता है। खाली पाँच कन्या जुआ दो, नवेश खुश है। पाँच कन्या? हम 10 जुआ दे यार, अरे मैं, अरे अपनो मंडल आ जाए, पर वही क्लास है, सुधर सब जने आ जाए। वो टेंशन नहीं करना, जो भी मनोकामना हो, जो मनोकामना पूर्ण हो जाए तुम्हारी। हाँ। हाँ, बस। सुनी तो हती बिला तो हते हम तो का नाम दिल्ली में। हाँ। सो हमने सुनी थी, वही का नाम है, कि मनोती के नादन माता है कौन? अरे नादन माता। वो तो तक सुनी, वो तो तक सुनी। जगत में अपनी नादन माता फेमस है। हाँ, फेमस। और नाव खाली के उनकी आज मान गए। इतनी आवता नहीं, उसी रो आए थे। नहीं, नहीं, बराबर। बस जरूरी है। रो आए थे बच्चा। इतने आदमी खुशी से। अरे लोग तो आदमी शांत हो जाए, खाली मन में गाय को तक बुखार भी चढ़ जाए, जा कहते मैं जय नादन माता आज बुखार बैठ जाए हम। हाँ। तो बुखार बैठ जाए। बहुत सिद्धि खाली मातन की। मातन की सिद्धि। मातन के गया तो सिद्धि तो रहते ही है, देखो। हाँ। तुम तो एक दूसरे कष्ट से हैं, तुम काम पूर्ण होए बेटा। हाँ। ठीक है बेटा? ठीक है बा। सबो काम तुम्हारा पूर्ण हो जाए। हाँ। इधर पांच कन्या जो हो जाए जो तुम, हाँ, हाँ। जो भी आपकी इच्छा होए, हाँ, हाँ। मन में गांठ लगा जो काऊ को बता जो ना होए कि हम कितने गांठ बांधे आते हैं। हाँ, हाँ, आप जैसी के। आपको काम पूर्ण हो जाए, फिर बताओ ना सब खान। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? हाँ, हाँ। सब काम तुम्हारा पूर्ण हो जाए, फिर बता दो कि हमने जा गांठ बांधी, तुझे हम इतने हम ठीक है भाई, क्या तो ठीक है, हाँ। ठीक है, मैं तो बांध दे, कितने बांध दे? जितने आपकी इच्छा हो तो बांध दो उनकी तरफ से। मदद तुम्हारी के हो जाए। बांध दो इधर। अरे, ऊपर लगा दो, अच्छा, बांध दो, कर। अब तुम्हारी इच्छा है। जय हो नादन माता। अब हो जाए काम बच्चा। बेटा, तुम्हारा पूरा काम हो जाए बेटा, टेंशन नहीं करने तुम्हें। हाँ। बिल्कुल जो तुमने मन में श्रद्धा है तो भाई फल हो जाए। हाँ, हाँ। मन में सोच ली तुमने, हाँ, हाँ। तुम्हारा काम पूर्ण होने। हाँ, हाँ। दादा हो कहूँ आज तक काम खाली हो का है देखो। अरे ते खाली कहूँ गाऊ नहीं जा। नादन माता के नाम से कहूँ खाली काम करके क्या? कहूँ ना गाऊ, खाली कहूँ नहीं गाओ। तो अब आप लोगों ने तो सबका पता ही है, पहले नादन माता की। बोलो नादन माता की जय। नादन माता की जय। जय नादन माता। जय हो नादन माता की। जय। चलो तो बच जा, हाँ। चलती बने पे। हाँ। माता की तो देखो, हमें तो आओ नहीं। अरे बाहर जगह पर नहीं। अरे हाँ, हमें कोनो दिक्कत नहीं है, हम चलो, माता। चलो, मैं चलो, बता दो तो माता का। चलो, इते पाँव पड़ लीजिए, बेदी माता जी अपनी। किते, किते पूछ लो। तब यहाँ इते पाँव पड़ लीजिए बेटा, जय हो। जय हो तुम्हारी, जय हो, जय माँ, जय हो। आपके पाँव पड़ लो, मनोकामना तुम्हारी बेटा पूरी हो जाए, टेंशन नहीं लो। आओ माँ। अच्छी तरह से जो बस। ओ, किते पाँव पड़ने माँ? इते पड़ लो पाँव। इते पड़ लो माँ। हाँ। हाँ। आओ, इते पड़ लो। इते पाँव पड़ लो। अपनी मनोकामना पूर्ण हो तो। इते से खाली नहीं ना को। इते से कोई खाली नहीं जाए बेटा। इते खाली दवाई में आवे अपने घर, इते ये मातन के हैं गए। हाँ, माँ। तो सब पूर्ण हो जाते थे, आप है जाओ के। इते पाँव पड़ लो। आओ। आओ, जय हो तुम्हारी पाँव पर महाराज, जय हो। आजा भाई, क्या ये? हाँ। बेटा, पाँव में ते पड़ लेते मातन की अपनी अंजनी माता इते हैं। आओ, जो हमारे भाई नौ मंदिर में बैठे हुए थे। हाँ। अच्छी अच्छी सवाल की भक्त हो, और अपनी मनोकामना से जो इतने भक्त जी बनवा गए, उनको देखो जो नाम है, ये है प्रकाश पटेल जी, ये अपने इधर जो मंदिर बनवा गए, उनकी मनोकामना पूर्ण से, अपनी श्रद्धा हो जो आपका जो पूजा जो को करे। जैसे हमारी मनोकामना आज पूरी हो जाए। अरे पूरी देखो, इनने की पूरी भाई से इनने देखो बनवा अपनो। यदि तुम्हारा काम हो जाए, तुम्हारी इच्छा हो गई, ये तो सबने खुद इच्छा हो जाए, बस, बस, हमने तो हमारी इच्छा है पाँच करने की, बाकी तुम्हारी इच्छा है बेटा। जो इच्छा हो बेटा, सो गवा दीजिए। ठीक है बेटा, पाँव पड़ लो उनकी जय। आ जाओ बेटा। अपन वहाँ जाए फिर बम्बई चला है। हम जाए बम्बई चला। बेटा बम्बई चला जाए अपन वहाँ। अच्छी बात है जो। अरे जी तो अपने सब जने जी पप्पा हैं, चाचा हैं जी, सब जने मिलते ही हैं सब। आओ उधर रोजीना, आओ उधर पहुँचो। तो भाई सबसे पहले नादन माता ने उठाए ले तो। हाँ, अभी नादन माता बहुत दूर दूर जानते हैं, तुम्हें पतो है, तुम्हें चला दिया, तुम जानकारी नहीं है। जानकारी अलग है बेटा, तुम्हें परेशान नहीं रहने, अच्छी बात है, ठीक है बेटा? चलो निकल रहे हैं आप लोग, हैं? हम तो यहीं रहते हैं। हम तो बेटा यहीं रहते हैं। अरे जय हो बेटा, बस अच्छी बात है, खुश रहने आप, हैं? हम तो यहीं रहते 24 घंटा। बेटा अच्छी बात है जो। हाँ, माँ। नादन माता की जय, नादन माता की, नादन माता की जय बेटा। तो भैया, कैसी लगी वीडियो? वीडियो अच्छी लगी हो तो लाइक शेयर जरूर कर दियो, चैनल पर नए हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लें। जय बुंदेलखंड।